पूरा इतने घर नै ना आ जाते। घर नै आ तो जाता, फेर तन्नै बेरा है, घर नै ना आपां बोल पावां, ना कुछ और, फेर थोड़ी शर्म भी तो आवै है। फेर बाद में ब्याह करके आओगा, जब शर्म नहीं आओगी? ब्याह करण तै पहले रिश्ता भी भेजणा है। हाँ, तो मैं बात कर लूंगी रिश्ते की। दो तो बाहण हैं मेरी थारे घरां, कोई सी तो जिक्रा करेगी। जिक्रा करे हैं जद्दे तो मैं आया हूँ, तेरे गेल्या कोनी करते वे। वे तो मन्नै और किते गाडण की सोच रहे हैं। अर मैं तो न्यू सोचूं हूँ, मैं तो बरात में आया, जद भी इसा किमे ना करया जिसतै कोई चिढ़ ज्या। तो चिढ़ कौन रहा है? तो जिक्रा तो ना करते यार। तो कर लेंगे, इब तो पढ़ण लाग रही ना बाबू, ज्यादा ना सोचता मेरे ब्याह के बारे में। फेर मैं कोनी पढ़ता? दोनों कट्ठे जावांगे एक कॉलेज में। तो सारी चीज ठीक हो जाएंगी, आ जाओ, मैं कर लूंगी बात। चालणा कोनी घरां इब? मैं ना जांदा थारे घरां। बार बार तो बिना सेहरा आण का मेरा जी ना करता। सेहरा भी पहरा जागा। चलो, तावले तावले ठीक लो। सुणो के? हाँ, आगी के? रोटी खा लो पहल्यां, घणी बार होगी काम कै लागता नै। अरे, इब के रोटी का टेम होया था, इतनी जल्दी क्यों आगी तू? मन्नै के बेरा कोनी, सवेरे किम्मे कोनी खा के आए, और दिन तो रात की रोटी बासी बचे थी, खा तो लेओ थे। यार, तन्नै सारी हाण बेरा, मैं लेट रोटी खाऊं हूँ। हैं? पर तू भी है ना, मेरा पंडा कोनी छोड़ै, गैल गैल ही रहै है। मैं फिकर नी करूंगी तो श्याणा दूसरा कौन करेगा? रोटी खाओगे जद तो खेत में कमाओगे। मन्नै तो इसा लागै है, मेरी फिकर कम करै तू, अर जासूसी ज्यादा। लो दो, कोई भी भाभी कोनी आ रही खेत में, किस बहम में आई इतनी जल्दी तू? मेरा बहम दिखै है, प्यार कोनी दिखदा। अड़ै खुद भूखा पेट लाग्या रहोगा, फेर मैं घर नै रोटी क्यूकर खा लूंगी? अरे तो फेर खा लूंगा, इब ले आई तो इब खा लूंगा, क्यों टेंशन मान रही है? अच्छा नू बताओ, पाणी आ लिया, चला के आणी है मोटर? चला के आऊंगा, कोनी चलाई इब्बे। दे लिया, सत्ते चाचा नै दे लिया खेत में पाणी? उन्नै तो दे लिया, उन्हें का मारा डट रहा हूँ। नू थे 20 एक मिनट पाछै काट लिए, तो इतने में थोड़े घास सा था नाली में, मैं समार ल्यूं। किमे घणे छीदे कोनी हो रहे गेहूं? आप पड़ जाएंगे ये, धुंध पड़ेगी ना, सही हो जाएंगे। करड़ा करड़ा मतना देखे, कहन हो ले, सारी रात का घर तले कट रहा। तो तेरी बाट देखे जावांगे के म्हे? तो बाबू ब्याह में जा रहा था। ब्याह में जा रहा था, ब्याह में जा रहा था, घर नै बड़ना ना होता। और तू मन्नै एक बात बता, दारू कद तै पीण लग गया? बाबू, मैं दारू ना पीता। पीता क्यों कोन्या? कल मोटरसाइकिल बैठा था, दारू की पेटी ले पाछे नै, हैं? तू के सोच्या, बाबू नै बेरा ना पाटै? तो बाबू, वो तो मन्नै लेण गए थे, मैं तो वैसे पकड़ रहा था। बोल लगा, हैं? बोल लगा। बस घर में चाल बेटा, कई दिन हो लिए, आज तेरी खाल तारूंगा। तो बाबू, मन्नै पी कोन्या दारू, मैं पिया ना। मैं तन्नै सोचा, बराबर का हो गया, क्या क्या ठाया, पर मुंह ना सुधरे तू। ससुरा के मैं करता ना धरता, ऊपर तै इज्जत के झंडे और लगवाण लग रहा सै। कित कित माटी पीटेगा मेरी? बाबू, जब मैं कहण लग रहा ना, मन्नै दारू पी और मैं बता के गया था। अच्छा, गाम के झूठ बोलैं सारे। अरे माणस सै कम चक्कर तू। क्या हो गया? क्यां तै धमकाण लाग रहे छोरे नै? गलती करे धमकाऊं भी ना? तो इसा क्या कर दिया इसने? सारी रात का घर नै बड़्या सै। माँ, मेरे दोस्त की बेबे का ब्याह था, उड़ै काम कुम करवाण खातर जा रहा था। फेर या तो अच्छी बात सै, छोरी के ब्याह में काम करवाणा धर्म होया करै। मारण क्यां तै लाग रहे हो? काम का धर्म हो है, दारू ढोण का धर्म ना होता। बूझ अपणे लाल तै। अरे, के कहो तेरे बाबू? माँ, वो तो न्यू कह था, एक पेटी ले आणी है, एक बार मोटरसाइकिल पे। फेर तन्नै जरूरी था ठेके पे जाणा? गाम के 70 आदमी नै बात बणाई सै। अरे न्यू कह पीता कोन्या मैं, शकल देख के किसी हो रही है। पीता कोन्या बाबू मैं। के तो सुधर जा बेटा, बताऊं हूँ ना कि लेके लठ और देही नै इसी बधा दूंगा, समझ में नहीं आओगा तेरे। तो कोनी जागा आज पाछै, कोई जरूरत ना है, बेइज्जती हो इसमें भी। पींदा ना हो, ठेका देख के लोग न्यू कहेंगे फलाणा का छोरा दारू पीवै सै। इब वो हाथ धोकर खेत कै नै हो ले, चले आजा। मारया ना करो, बराबर का हो रहा, ब्याह रखा था। मैं के राजी सूं, काम इसे करे है, धमकाऊं भी कोन्या इन्नै। कोई बात नहीं, चल्या गया, आगे कोन्या जागा, कह दी था हमने भी। घणी उम्र मत ना भरया कर तू भी, बड़का की चाय बना ले। मैं तो किते ही मरा पड़ती हूँ। मधु। हाँ बाबू। ले बेटी, हिसाब जोड़, कौन सी मशीन पर कितने रुपये आणे हैं, देख एक बार। एक सेकंड। पहले नरसिंह अंकल का कर दियो हिसाब। हाँ, जोड़ इसका। एक सेकंड। कई दिन हो गए इसका नहीं भी। 70,000, एक मिनट, प्लस 70,000 एक। हाँ बाबू, 1,60,000 आणे हैं। 1,60,000? इब के थोड़े कोनी रुपये? यही बात तो मैं कहूँ हूँ, हिसाब में गड़बड़ी है किमे न किमे जरूर। बाबू, इतने बणे हैं ये तो, 1,60,000 ही लेणे हैं। इतने बणेंगे बेटी। पहले तो अपणे है ना, छह ट्रैक्टर अपणे चाल्या करते। अरे वो तेरा चाचा धर्मपाल कोनी के, वो भी तो लिया सात ट्रैक्टर, उसने और लगा दिए। ये रुपये थोड़े बणेंगे। इन बातां छोड़ तू इब। हाँ। मन्ने बता, हिसाब तो मैं पाछे कर दूंगी अपने आप। तेरी तबीयत डाउन थी, क्यों गया फिर तू बाहर? आराम नहीं कर सका था? इब तो ठीक सूं मैं। के ठीक है? इब भी बुखार लागे मन्ने। बाबू, अपणा ध्यान क्यां तै ना राखदा तू? तन्ने बेरा म्हारे तू तू है, माँ तो है कोनी। ए बेटी, मैं मैं हूँ ना, जिदे तो मन्ने चिंता खाए जा दिन रात तेरी। फिर शुरू हो गया बाबू तू। बेटी, शुरू होण और सै भी के मेरे कने। एक बात बताऊं, वो तेरी दो भाण तो मन्ने ब्याह दी, इब न्यू सोचूं हूँ, तन्ने और बराबरी कर दूं तो मेरे सिर तै बोझ उतर जाएगा। हाँ तो हो जाएगा बाबू मेरा ब्याह, के तकाजा है बे? ए बेटी, जिसके बेटी हो ना, उस बाप ने बेरा हो, उसने सारी चीज सोचनी पड़े। और चिंता बाप नहीं करेगा तो कुण करेगा? बस कमी एक रहेगी, एक भाई और हो जांदा ना, तो बुढ़ापा में मन्ने सुख हो जा रे यार। यही बात ना कहा कर बाबू तू, तेरे तीन तीन बेटी हैं, वे बेटियां तै कम कोन्या। ठीक है लाडो, न्यू कहूँ, एक बढ़िया सी चा प्या दे मन्ने। गां तो एक और ल्याणी पड़ेगी संजय इब। यार हीर भाई। यही बात ना, गर्मियां में जमा असली टेम पर नाटेगी। अरे फिर गां का तो यार इसा ही दूध हो है, म्हैंस ले आइयो। अरे भाई, तन्ने न्यूए तो कोनी बेरा, गां का दूध निरोगा हो है। ठीक है। चलो, ज्यूकर तमने ठीक लागे। मैं न्यू कहूँ था भाई, मन्ने 1.5 लाख रुपए की जरूरत सै, उड़े डीटीसी में काम बन जाएगा। डीटीसी में? इब तो ड्राइवर लागेगा, कंडक्टर। ड्राइवर भाई, कई वैकेंसी खाली हैं। अरे, कद पाछे तन्ने गेर लाणे आ गए संजय? क्यों सवारियां ने मारे है? भाई, गेर लाणे आवे हैं, जब तै भी लाइसेंस बन रहा है, और जब तै अप्लाई करा था मन्ने। मैं बताऊं, लाइसेंस बनवाणा अलग बात सै और बस चलाणी अलग बात सै। दिल्ली में तो भी कितना भीड़ भड़ाका रहे सै भाई। तो भाई, नौकरी तो करणी ए पड़ेगी। मैं बताऊं, पीछे से 2 लाख लाग जाओ, कंडक्टरी बढ़िया है मेरी माने तो। मेरे तै को झोला ठाया हांडे ना जा ना भाई, हाथ में न्यू सीटी मारता, देख मेरे, मैं तो अपणा गेर मार लूंगा। कंडक्टर की मौज हो है। अरे ड्राइवर का के है, सीट पे बैठा बैठा गर्मी में बंध जा है। के मौज हो रहा मेरे यार, मैं फिट पजामी पहर पहर के आऊंगी, मन्ने कहेंगे, "भैया, रोक के चलियो, फिर बजाओ सीटी।" कोन्या भाई, मेरे बस की बात मैं कहूँ, गर्मी में जन सारे बैठ बैठ के तेरी भूख मर जाएगी, तेरी आंत जांगी मुंह से। और कंडक्टर में न्यू है, एक वो बस पै आगे ने चल्या जा, एक वो बस में पाछे ने चल्या जा। भाई, दुख है कंडक्टर का, सारी सवारी तो बारी लेंगे, वो फिर भी पायां हांडेगा। बात तो ठीक कह सै भाई, या तो मेरे ध्यान ना थी। पैदल चल चल भी थक जाएगा। सही है, ड्राइवरी की कर ले बात, और ना टेंशन माने पीसे की, ले दूंगा तन्ने मैं कढवाए बैंक में तै। हाँ भाई, एक दो दिन में कर दे पीसे का इंतजाम। इब तो माणस भी है सुनंद का, मोनू नहीं है यो, इसका साला है। अरे किसा मोनू सै वो, ठग सै एक नंबर का। अरे सुन, उसके साले बढ़िया सै ना, तो भी भाई मैं पीसे तसल्ली करके दूंगा, न्यू पीसे नहीं दूंगा संजय। भाई, तम अपणा पेटा भर लियो अर थारी तसल्ली हो जाए ना, जब पीसे थमा दियो। 2 दिन, 4 दिन, जितने तमने लेणे हैं ना, तम ले लो। पर न्यू भाई, काम बन जाएगा। अरे तन्ने बेरा, बाबू तो मेरे कितने मारे है। भाई, पिटण के काम करे सै, बेफालतू के असली ना मांडे तू, हैं? नौकरी लागे पीछे ना मारेगा। ठीक सै भाई। अर मेरी तो हिम्मत तेरे तै कहने की थी भाई, कह दी, देख बाबू तै तो मेरी कोई हिम्मत हो ना। तो फिर मन्ने कह दी, हो जाए पीसे इंतजाम तेरा। ठीक सै, बड्डा भाई भगवान जिसा हो है, अर तू मेरे खातर भगवान है भाई। बस, बस, ये पाणी ना मारे। माँ, नू कह्या करे, घर में चाहे कितने भी बाळक हो, माँ बाप खातर सारे बराबर होया करें। तो बराबर ए सै, के बात होगी, के कहणा चाहो तू? ना माँ, बात तो किम्मे ना होई, पर बाळकां में दुबात करणी गलत बात सै। ए मन्ने के दुबात कर दी, मन्ने तो सारे बराबर है। माँ, या ही तो बात है कि तेरी खातर बराबर कोन्या। एक ती तो तन्नै सब किमे सौंप दिया, अर दूसरा एक एक चीज के पीछे तरसे जावै है। क्यां खातर तरसूं बेबे? अर मैं तो न्यू सोचूं थी, तू नाता नाता में छोटी सै, तू तो दिमाग तै भी छोटी ए सै। माँ, मैं तो दिमाग तै छोटी ए ठीक सूं, हमनै मिल्या भी के है, न्यू तो बता दे एक बै। के ना मिल्या तन्नै? के खा लिया एकली एकली नै हमनै? तू तो चुप ए रह, तू ए तो सब किमे खा गई मेरा, पीहर में भी अर अड़ै भी। किस बात का छो आ रहा तेरे में, जो तू उल्टी सुल्टी बोलण लाग रही? अर मन्नै तो बाण पड़ रही है, चाहे तू किम्मे बोले जा, पर न्यू लिहाज कर ले, सासू के आगै न्यू कोनी बोल्या करै। या लिहाज करण नै तू है बहुत, अर मैं तो अपणे हक खातर बोलण लाग रही हूँ। हक खातर बोलण में कौन सी शर्म है? तू जा खड़ी हो, चली जा यहाँ तै। क्यां खातर चली जाऊं? बताऊं, बाण होगी बाण की जगह। ईब लागै तू मेरी जेठाणी, अर चुप रह, मैं माँ तै बात करण लाग रही हूँ। ये तो छोटे बड़े करै के? जिम्मेदारी इंसान नै बड़ा करै है, नाते तै बड़ा कोनी होया करै कोई भी। सारी जिम्मेदारी तम ले रहे हो, म्हारे तै तो किमे दे कोनी राख्या। ठीक सै। एक एक चीज खातर है ना, थारे धोरै हाथ फैलाणा पड़ै है। इसी तू हो रही है, अर इसा ए मेरा जीजा। आज ताईं नाट्या हमनै क्यां की चीज नै? तमनै म्हारे तै दे के राख्या है, न्यू तो बता दे एक बै। किसके पढ़ाए पाठ बोलै है, अर के देऊं मैं तन्नै, अड़ै बिसवे बट रहे हैं। जा इब, रामायण ना गा। मन्नै तो कदे बोलणे कोनी दे, ना तो पहला बोलण दी अर ना ही बोलण देती। तेरे दिए दिन है मेरे तै ये। दिव्या। कोई टाबर टिकर होगा ना माँ, जब समझ में आओगी इसकै, नहीं न्यू ए जुबान चालेगी इसकी। तो तू ए चुप हो जा, या तो छोटी है। जा बेटी, जाके काम कर ले। हाँ, मैं तो छोटी हूँ अर छोटी बणा के राखियो, सदा दाब के राखो, मन्नै छोड़ दे। दाबण आली इसमें कौन सी बात सै? कुणबे में कही भी जागी बेबे। माँ, उसकी बात का बुरा ना मानिए, उसनै समझ कोनी इब्बे के बोलणा सै अर के नहीं। उसका तो बेरा कोनी बेटी, समझ में तो मेरै आगी, के कहणा सै अर के नहीं। क्यां में लाग रहे हो अड़ंगा मारे? तम तो ध्यान देओ कोन्या, मगर मैं एक में काम कर ल्यूं सूं। रहण दो घणे कमेरे बणन नै, काम करण का हो नै, वो ए कर लिया करो, अपणी जिम्मेवारी समझ ल्यो। जिम्मेदारी कुण सी ना निभाई मन्नै? तेरा घर बसा राख्या, दोनों छोरे ब्याह दिए, और के चाहो मेरे तै? तो दो ए छोरे ब्याहे हैं, तीसरा तो इब्बे रह रहा है, इसनै भी ब्याह थ्या द्यां तो निफर्याम हो जावां आपां भी। आगी ना भाई जिम्मेवारी आली बात है, मेरै बांध राख्या है, तू देख ले नै। तो लुगाई पता ही किसे रिश्ते करवाया करै, मर्द माणसां के काम होया करै ये तो। अरे तो छोरी तो पसंद करेगी, मन्नै तो जाके पक्का पक्का करवाणा है। तो किते बताओगे, किसे का जिक्रा करोगे, कोई बताओगा टाबर जिद्दे देख के आऊंगी छोरी तै। ये लुगाइयां के काम हो सै, अपणी कोई सी भायली नै कह दे, करवा देगी रिश्ता, मैं के नाटूं हूँ। मैं को किसे तै ही कहूँ ना, अर मन्नै लुगाइयां पै विश्वास कोन्या। दुनिया में पहली बार इसी लुगाई देखी है जिसनै लुगाइयां के ऊपर विश्वास कोन्या। खुद तै न्यू कहे जागी, अक तन्नै अपणी लुगाई के ऊपर विश्वास कोन्या। इब तू करै सै। फिर ब्याह शादी का अलग मामला होया करै सै, अर बिचौला मर्द माणस होणा चाहिए, ठोक बजा के बात करै, लुगाइयां किसी बात पै आया करै सै। ओ भाई, तन्नै कह दी, मन्नै सुण ली। चला ल्यूंगा बात, देख ल्यूंगा कितै कोई मिलगी तो छोरी, करवा दूंगा ब्याह। देख, शान तो इस तरह करण लाग रहे हो, तो पड़ोसियां के छोरां का करवाओगे, के बात है? इमें शान की बात कोन्या, घर में भी तीन तीन बहू आ जाएंगी ना, बेरा तन्नै जब पाटेगा। दो आ रही सै, तीसरी और आओगी, वा तो बेरा के पाटणा था इसमें। मेरा काम था, वो तो मन्नै करणा ही सै। अपणा कोठड़ा तैयार करवा ले खेत में, दोनों उड़ै रह्या करेंगे बस। हाँ, तो फिर न्यू करो, ये ईंट सारी है ना, खेत में ढो ल्यो, ले जाया करो दो दो चार चार ठा के नै। ले जा जब बुग्गी में, तेरी सिफारिश की घणी जरूरत सै मन्नै। जा, काम कर ले। मैं तो अपणा काम ए करूँ सूं। आज तो भाभी अर भी जिक्रा कर रही थी अक मधु नै ल्यावांगे तेरै। अर मेरे पै डटै ना गया, मैं तो जद्दे जिक्रा करण आया हूँ। अर न्यू तो मेरा एक जिक्रा है। के? इनके चक्कर में भी जब अपणा ब्याह होगा ना, 2-3 महीने तो खराब करेंगे। पागल हो रहा तू? ये काम जब करया करै, जद घर के राजी ना हों। पर एक टेंशन तो हो रही है मेरै, मेरा बाबू ना मानै शायद। क्यां तै कोनी मानै? ना मानेगा ना, दोनुआं नै घर नै बिठवा दूंगा। कदे दोनुआं तै भी जावै। मजाक की बात ना है, सही कहूँ मैं। यार, मैं खड़्या हूँ ना, ये के आप्पे माननी है? तो? समझ जा तू। सही में? फिर तो ठीक है, बाबू मान जाएगा। पर मैं मेरी बाहणां की ढाळ गोबर कूड़ा ना करूँ, नौकरी करूँगी मैं तो मेरी, पहले बताऊँ हूँ। मेरे तै बताण की जरूरत है के तन्नै? तेरा जो जी करै ना वो खाइए, वो ही पहरिए। अर नौकरी का जी करै, नौकरी कर लिए। मैं खुद न्यू चाहूँ हूँ तू नौकरी लाग जा अर आपां बाहर रहवां। फिर तो अपणी जोड़ी खूब जमेगी। चलें? चलें। या ए बात सोच के हम घर नै आए सां जी। इब देखी भाली रिश्तेदारी है, दो छोरी तो आपकी पहले ए म्हारे घर नै सै, तीसरी नै और ले जावां हां। चौधरी साहब, बात तो थारी ठीक सै, मन्नै भी बेरा इस चीज का कि भई रिश्ता बढ़िया घर में होण लाग रहा है, क्योंकि जड़ै दो छोरियां नै अति दुख कोनी आ, तो तीसरी नै कड़ै होता, पर एक आंट सी चौधरी साहब। हाँ जी, क्यां की आंट सै, बताओ हमनै। चिंता की कोई बात कोनी जी, बस न्यू था, ये छोरी 12-12 पढ़ गई, ब्याह दी थ्याह दी, अर मधु थोड़ी घणी पढ़ रही है, अर उसका एक सपना है कि मैं सरकारी नौकरी लागूं। फिर या तो बढ़िया बात सै जी। म्हारा सोनू तो आप नौकरी की तैयारी करण लाग रहा सै, गैल गैल मधु भी कर लेगी, म्हारै कोई आंट कोन्या। ये बात तो सारी हो ही रही थी बाबूजी फोन पे, अर इन्नै बता भी दी थी आप तै। अर बाबू, मैं तो न्यू कहूँ हूँ, जो काम करणा रहे हो करो, ब्याह आली देख लो कद की के तैयारी बणै है। चलो ठीक सै फिर, अगर थारी या इच्छा है। मैं पंडित जी तै पतरा कढ़वा के अर बता दूंगा आपनै। अर मैं तो न्यू चाहूँ हूँ, जितना जल्दी ब्याह हो जाए ना, उतना ही बढ़िया सै। और सही कहो हो। मैं रोटियां की तैयारी करूँ, चल। ठीक सै जी। पहले रस मुन्ना और करवा देंदे बेटा, एक बार चाल के आ धर दे सिर पे छोरी के। कोई ना, धर जांगे भाभी। ब्याह होंदे ही तन्नै सिंगरण आ गया। तो सिंगरूं ना? हाँ, तो इब सही लाग्गै है। हांडे जाते लांडे लांडे टॉप पहरे। ब्याह होंदे इतना बदल गया, मेरे मुख में भी दिखण लग गई, कमेंट पास करण लग गया मेरे ऊपर। कमेंट पास ना करदा। तो के करे? बताऊं हूँ, सादगी में जो मजा है ना, वो क्याहें में ना है। पर थारा तो फतूर बढ़िया रहा है। के बात, लड़न खातर आया था के? लड़न खातर ना आया। तो? बताण आया हूँ। के? तेरी दो बाहण और रह रही हैं, उनका गेल्या रल मिल कर रह लिए। तो मैं तो कितनी लड़ाई करया करूँ पहला भी। रहन दे, जै तेरे गेल्या इसी बणती ना, तो इतने दिन ना लांदे। अरे तू चिंता ना करे, जै इसी किमे बात होगी ना, तो तलाक उन्हें के होंगे, अपणा कोनी होवे। मेरा तो बसा ही दिया था ना, अर घणे दिन हो गए हैं ना, उनका और उजाड़ दे। कित्ते ना उजाड़ती मैं। और प्लीज, ये और लोगां की ढाला ना भाषण ना दिए, मेरी माँ की सेवा करिए, रल मिल कर रहिए, नू करिए, नू करिए, प्लीज, मेरे सारे समझ में। ठीक है? जाऊँ मैं? मेरा तो किमे काम ए कोनी रहा। समझाणी तेरे तै किमे सै नहीं, समझणी तन्नै कुछ सै नहीं। पूरी तो सुण जांदी। सुण मंजीता, हाँ। गाम गली की मुंह दिखाई करण आओगी, और तू बेबे गैल बैठी रही, घर का काम मैं आप देख लूंगी। ठीक सै। मधु है, जितने भी तन्नै मुंह दिखाई के रुपये मिले ना, उनमें तै आधे मन्नै दे दिए, तेरी बराबर बैठी रहूंगी। ठीक है। ए, तू आधे ना पूरे ही दे दिए इसनै। इसका तो तन्नै बेरा किसे विचार की है या। इब भी तू चिप्स कुरकुरे खाओगी। वे तो मैं मंगवा लूँ हूँ। मंगवा लियो। सही में? और के? देख। तेरा जीजा ल्या देगा। बन गई थारी जोट एक सी, है ना? हाँ तो? रोटी खाणी है इब। हाँ तो। ठीक है। तू चिंता मत कर, उस तै लको के दे जाऊंगी मैं तन्नै। इसकी बात में ना आइए, या तन्नै घणी बिगाड़ देगी। कदे बाहर के आओ जब भी तू हंसती रहवे। यो सासरा सै, बाबू का घर कोन्या। जीजी, फिर मैं बाहर किसके आगे हंसूं हूँ? वो तो घर घर ना हंसी मजाक तो करूं। खूब हंस लियो, इब तो अपना ही राज है, तीनों बाहण एक घर वारी। ये बतलाओ सो तीनों बाहण। किमे ना माँ। मंजीता। हाँ माँ। ले, ये पहरा दे इसनै, लुगाई मुंह देखण आऊंगी, अच्छा ना लागे। देखिए, एक वो लॉकेट सा ही पहर रही सै। अर बेटा, चूड़ा क्यों उतार दिया? सवा महीने तो रखना चाहिए वो। वो चुभा था मेरे, इस वजह तै उतार दिया। कोई ना माँ, धीरे धीरे आदत पड़ जाओगी इसनै, फिर या म्हारी की ढाल लाख का चूड़ा पहरेगी। देख बेटी, थमनै किमे पहरणा हो ना, वो पहर लियो। फिर मेरी भी बात सुन ल्यो, तीनों बाहण थम कट्ठी कर दी हो, मेरे कानी भी देख लियो, कदे तीनों मन्नै ही ले मरो ना। इसी कोई बात कोन्या माँ, बल्कि इब तो थारी सेवा पाणी डबल होवेगी, क्योंकि हम तो इब तो तीन रोग हो गए। ए, मैं तो मजाक करूँ थी। अर जा, घर का काम कर ले, सारा पड़्या सै। ठीक सै। अर ले मैं लुगाइयां की उसकी कह आऊँ, लत्यां की, ये देख जाएंगी देज। ठीक सै माँ। पहरा दे इसनै। ब्याह के काम में है ना, गोबर भी ना इकट्ठा हो गया, यो भी कोनी पाथण पाए। आड़े लागी रही है। और कित जाऊं इबे? एक बात बता, इससे काम जोगी रहेगी के तू? हैं? अक बेड पे बैठ के उनकी गेल्यां देखे जा, के चाल रहा है, के ना चाल रहा है, उनकी हाँ में हाँ रै, तन्ने किमे माड़ी मोटी शर्म आवे है के? मन्ने के देख लिया इसा? आरे तो पराया था, वो भी माँ ने कही जब। देख के राजी होके बतावे है, आरे तो पराया था। अरे छोटी बात सै के या, शर्म नाम की तेरे चीज ए कोन्या। अरे इसा ए तेरा बाप सै। पहले तो नू बताओ, मेरे बाप ने इसा के कर दिया जो तम मेरे बाप ते ही पूछण लाग रहे हो? स्याणी। और फिर हार तम बणवा दो, हार ते दिक्कत हो रही है तो। हार ते दिक्कत भी हो रही है, पर एक बात बताऊं तन्ने, इतनी छोह मान की जरूरत कोन्या। अक न्यू कह है, मेरे बाप ने के कर दिया? अरे तेरे बाप ने दो बात कर दी, तेरे में अर तेरी छोटी बेबे में, हैं? अरे इसा भी बाप होया करे के धरती पे, जो एक छोरी ते तो अपनी ते किम्मे दे है, अरे एक ते किम्मे भी ना देंता, फर्क नहीं सै? सोच के बता। श्याणा, किम्मे फर्क कोनी, सिर्फ थारी सोच का फर्क हो रहा है। अरे मेरे बाप ने टेम के हिसाब ते सब किमे बढ़िया करया है। जो म्हारे टेम पे था, वो म्हारे ते दे दिया। इब मधु का टेम आया, इतने टेम बदल गया। अरे उसकी किस्मत में था, वो उसने मिल गया। 2-3 साल में के टाइम बदला था, अर फर्क सोच में मेरी में कोन्या, तेरी में हो रहा है, अर गेल तेरे बाबू की में। इब एक बात बता, इसते तो मोटरसाइकिल दे दी, अर मेरे तो साइकिल भी ना दिया। क्यों भाई, एक 3-4 साल में सब कुछ बदल गया के? हैं? इसा न्यू नहीं, वा थारी हाईवे पर जमीन आवे थी, वा बेची है, या और किते तै खजाना हाथ लाग गया है। उसा ए तो मौका पहले था, अर उसा ए आज था। यो फर्क सै। अर तू मेरी बात मान, देख, मेरे ते तो तेरा बाबू शुरू तै ही कटे है, अर मेरी गेल्या तो शुरू तै ही बेईमाना करया है हर एक चीज में, हैं? बाकी ना, तू थोड़ी ही समझदार लागे थी, मन्ने सोची मैं अपने दिल के भाव तेरे ते बताऊंगा ना, तो तू ये बात समझेगी, पर कोन्या, तू भी समझण ने तैयार कोन्या। कहा करे ना, लुगाई तो अर्धांगनी हो है, वा मन की भी आधी साझी हो है अर तन की भी, पर तू तो मन की बीरबानी है कोन्या। समझ गई मैं। मेरा दिव्या ते पाछे ब्याह होया था, पर फिर भी मन्ने दिव्या ते एक भी चीज फालतू कोना मिली। तो मधु का मेरे ते 2-4 साल का तो फर्क सै, उसने फिर भी बाबू ने बहुत घणा कर दिया उसका। तो तू इब समझ गई ना तन्ने के करना है? हैं? हाँ, समझ गई। देख भागवान, अट के कहने की जरूरत ना पड़े, हैं? ना, हाँ। ना, इब तो मैं अपने आप कर लूंगी। बहुत अच्छी बीरबानी, हैं? कर ले तेरा काम। और कोई उल्टेगा इन गोशां ने, हाँ, मैं कोनी उल्टूं। चाल तो चलेंगे। चौधरी साहब, जिस बात तै मैं डरूं था ना, वाए बात होगी। समझाण तै मैं भी लाग रह्या सूं जी इन्नै। कम तै कम नू तो सोच ल्यो, तीन छोरियां का बाप सै यो, किसे का फालतू करया जा, किसे का थोड़ा। अरे काम तो थारे आओगा तीनों के, इसके कोई और कोई औलाद है? अर ब्याह तै पहली मन्नै थारे तै पूछी थी, वा बात तो थारे याद होगी। अच्छा बेटा, देख रिश्तेदार तो जा लिए, मन्नै थाम दोनों सिर्फ इसे बात खातर रोकी हो कि जो बात मैं करणा चाहूँ ना, तड़कै वा बात बड़ी ना हो, अर पहला कह दूँ ना तो अच्छी हो। के बात बाबू, क्या चीज की टेंशन सै के? ना, टेंशन तो कोई कोनी बेटी। फिर? देख, थाम दोनों जिस घर में दे राखी हो, उन टाइमां में जो ब्योंत था मेरा, उस तै बाद लड़के अर थारा ब्याह करया। हाँ बाबू, इस बात का तो सबने बेरा है, पूरा गाम बड़ाई करे है। तो इब मैं नू चाहूँ हूँ, उस टाइम जमाना था टीवी का, अर इब बेटी एलईडी, तन्नै बेरा है, घणी एंड बैंड चीज आ रही है। हाँ। तो तड़के मैं अगर मधु ने दो पीसे फालतू लगा दूँ उसके ब्याह में, तो थारे कोई एतराज तो कोनी ना? ना ना बाबू, मेरे क्या एतराज रहोगा? क्यों मंजीता, अपना ब्याह भी तो ठाडा ही करा था बाबू ने। या तो सही बात है जीजी, अर वाही बात है, चीज तो टेम के हिसाब ते ही दी जाया करे। जिसा अपने टेम में था, उसा अपने ते दे दिया, जो उसके टेम में है, उसने मिल जाएगा। ये तो बाळक के ना बाबू भाग होवे है, जिसका जो नसीब में होगा वो उसने मिलेगा। अर बाबू, म्हारे कोई दिक्कत ना सै, आखिर में छोटी भाण सै म्हारी, दो चीज उसने फालतू मिल भी गई तो हमने तो राजी होणा चाहिए। नहीं, बस फिर ठीक सै, इब कोई टेंशन कोनी मेरे। पर बेटा, नू कहा कर माँ थारे सै कोनी, अर मेरा फर्ज बणे समझाण का। तड़के तीनों भाण एक जगह होगी, अर तड़के जूत बाजैं छोटी छोटी बातां पे, मैं उस बात ते डरूं था। पर मन्ने मेरी परवरिश पे भरोसा है कि मेरे बाळक गलत कोनी होण दे। अच्छा बेटी, एक बात और कहूँ? हाँ। उन टाइमां में बाळे बहुत मायने राख्या करदे। मन्नै थारे दोनों के एक एक जोड़ी बाळे घाल दिए थे। हाँ। अर वा मधु ने जिद कर रही, पापा बोल्या, मैं तो टॉप्स बनवाऊंगी। हाँ, आजकल टॉप्स ही पहरूं, उन्हें कोई ना पहरता, हमने भी धर रखे हैं ठा के ना संदूक में। तो थारे भी एक एक जोड़ी बनवा दूंगा उसके साथ। बाबू, रहण दिए, पहले ही घणा खर्चा हो जाओगा। बाबू, कौन बरतेगा इस धन ने? आड़े रह जाएगा यो। कम तै कम तड़के तीनों भाण एक सी तो दिखोगी। मेरे तो कोई एतराज कोन्या, जो मेरे तै दे दिया वो घणा ही था। ऐ ना बूझ लो किमे चाहिए जो इसने बराबर कर दियो, कल नै या मेरी गैल लड़ाई ना करे। जीजी, मन्ने किम्मे ना फालतू चाहिए, और वो तो तन्ने बेरा ही है, मैं थोड़ी देख्या पाछे रीस कर लूँ हूँ। रीस ले। एक बात और बताऊं? हाँ बाबू। छोटी भाण है थारी, उड़ै थामी नै माँ का फर्ज निभाणा, यो ध्यान रख लियो। नौ हाथ की सोड में सो बाबू, मेरी छोटी भाण ना बाळक बरोबर सै, कदे शिकायत का मौका कोनी आवे। बाबू झूठ बोले है, मेरी गैल तो लड़े जावे है। बेटा, तू भी घाट कोनी। या बेबुद्धि, किसी से ना बोलण का कोनी बेरा। नाज नाज खान की है बस। बाबू, मेरे वा सारी बात याद है। तन्ने नू कही थी, 19-20 फालतू करूंगा। नू ना कही कि सब किमे इसे नै दे दूंगा। किमे थोड़े बडली तो पहले ही थी, जो मेरे पंजे ना लागण दे थी। इब या और घाल दी। म्हारी तो लोग लुगाइयां की इस घर में कदर ए कोनी। ये थमने थारा बाप की पगड़ी उछालनी है, वा ढंग तै उछाल दो। क्यों बेइज्जती करवाण लाग रही हो? बाप की क्यों उछालनी है? इन्ने तो म्हारी भी उछालनी है गेले। अरे थारे घर की रामायण थारे घर नै कर लो, हाँ। आड़े क्यों पार्टी वाले करण लाग रहे हो? तन्ने तो सब किमे मिल रहा है, जब उछले है। तो भाई, बात शुरू आड़े तै हुई थी अर खत्म भी आड़े होगी। बेरा लग गया, ये सारे खुट्टे बेच के करे उड़े हैं ना, इसका तो जमाने कोन थी। भाई, यो के माणस नै माणस कहेगा इब? दो पीसे का आदमी बणवा दिया नौकरी लगवा के, ना तो हांडर नै लासी बेचता, जिब बेरा पाट्या इसने। जी तम तो नू चाहो हो कि हम सदा ही थारी दाब में रवां। जब हम आज भी अपना हक ना मांगांगे, तो तड़के म्हारे बाळकां का के होएगा? ओ मेरी बुआ, किसे और ढूंढ में कोनी आ रहा, इसे में आ रहा, तेरा जी करे वो बरत ले। तेरे में क्या आ रहा है? के कोनी मिलता तन्ने इस घर में? मन्ने चाहे सब किमे मिलता हो, पर मन्ने तो बाबू पे मेरा हक चाहिए। बस सीधी बात है जी, इसके हिस्से जमीन दो इसते। तू पीहर की जमीन लेगी बे? क्यों, के हो रहा है? गैल ने के भाई सै, जो भाई बरत लेगा जमीन ने? कल ने फिर बाबू मधु के नाम करवा देगा सब किमे। मेरे बांडे के आया? इका घेटी में गूंठा दे दो, किमे कोन लेगी या। अर खड़्या खड़्या सुणन लाग रहा है, कद बोलेगा? बाबू का माथा कलंक लिखा जा जद। मैं मेरला हिसाब ठाऊंगा ने, कोई सा भी कोनी भाजा ठाऊंगा रे। अरे, के कोनी करे तेरी खातर? फड़वाऊं के पीसे तेरे कितने लगा रखे, पढ़ाई में, लिखाई में, नौकरी में। तो भाई, कौन सा दुनिया तै न्यारा कर दिया तुमने? सब करे है अपने भाइयां खातर। दुनिया तै न्यारा तो इब करांगे, जद तक गेर कै इस आंगण में प्यावांगे पाणी सा। बस रे, डट जाओ। तो बाबू, शर्म आणी चाहिए, काबिल हो रहा, कमा के खाण लाग रहा, तन खाण लाग रही, दूसरा धन तो पूरा पड़ जाएगा के इसका? अरे बात वा कोन्या, बात सै रोले की जड़ की। रोले की जड़ या है बाबू, गौशाला में दान करवा दे इनकी, ना हम भूखे और ना यो भूखा। बस, इससे बढ़िया बात ए कोई नहीं। इन दोयां के सही करवा दिए, म्हारी तो दी है। डट जाएगा कि मैं एफिडेविट बनवाऊं, करवाऊं इससे? बाबू, एक काम कर, इन दोनों ने अपनी गेल ले जा, ये उड़े तेरी सेवा पाणी भी कर देंगे और अपना कमा के भी खा लेंगे, हम आड़े खुश हां। ठीक सै चौधरी साहब, छोरी सही कहण लाग रही है। मैं भी एकला हूँ, जमीन ये बाबू लेंगे, बरत लेंगे अपना आप, और मेरी सेवा हो जाएगी। ठीक सै बेटी, ये थामे भी सोच लियो दाऊं डाल, और समझ लियो तड़के फिर पंचायत होवे, फिर बुलाओ आड़े मन्ने, मेरी जमा इज्जत खंडवा दो गाल के मैं। ना बाबू, हमारी तरफ तै कोई शिकायत ना होने देंगे। ये धीरे वाले रुपये जोड़, कितने हैं? बाबू, ये 47,830 रुपये बने हैं। 47,830? हाँ। चक्कर तो दो फालतू थे उसका नहीं। तो बाबू, जितने लिखे कोनी के दाऊं डाले? बाबू, जो तुमने बताई थी ना, वे सारे लिख रखे हैं मैंने तो। और उसका मनफूल का और देखिए, उसका जोड़ कितने हैं? ओहो बाबूजी, आप खामखा ही दुखी कर रहे हो इसने। लो, मैं कर दूंगा सारा हिसाब। ना बेटा, कोई बात कोनी, धामी है ना, आराम करो, आराम से, और नौकरी करो। यो हिसाब किताब मैं संभाल लूंगा। थामी क्यों फंसो इस पचड़ा में, मैं संभाल लूंगा अपने आप। हाँ, ठीक तो कहण लग रहा है बाबू। बाबू ने तो भी सारा हिसाब किताब बेरा है। चल बेटी, ठीक सै, मैं पूछ लूंगा एक बार उससे। ठीक सै बाबू, कर लियो बात, बैठ जाओ। एक बात बता। हाँ? यो ही दिन दिखाण खातर लेके आई थी के तू मन्ने आड़े? इब के हो गया? इसमें शर्म नहीं आई? अरे, काल नै मर जाएगा यो, इसके मरे पाछे भी तो मन्ने संभालना है सारा काम है। इसते बढ़िया है जींदे जी मेरा सुपुर्द कर दे सब कुछ। मरे पाछे संभालना है, इबे मेरा बाबू जीण लग रहा है और उसने सारा हिसाब किताब बेरा है, तो वो खुद तै कर सके है। मैं न्यू कहूँ, इस बुड्ढे की इतनी हंगाई मन्ने जमा बर्दाश्त नहीं हो रही। मैं न्यू कहूँ, थारा इतना बोलना मेरा बर्दाश्त कोनी हो रहा। तम मेरे ते ऊंची आवाज में बात करो हो, मेरे ते किमे कहो हो, वे सारी चीज मैं बर्दाश्त करने लाग रही हूँ। अगर मेरे बाप के बारे में कुछ बोलोगे ना, तो वा बात मेरे पे बर्दाश्त ना होवे। बर्दाश्त तो मेरे पे भी ना हो रही, पर करण लाग रहा हूँ ना। फिर के हो गया? थारे ते बड्डा सै, अर वो भी बाप सै वो मेरा। बाप तेरा है, लेकिन मैं उसका जमाई हूँ। तो वो तो अपनी जिम्मेदारी संभालण लाग रहा है। वो नू चाहवे है कि इब्बे तम इस चक्कर ने छोड़ के अपनी नौकरी पे, अपने खेत खाता पे, इन पे ध्यान दे लो बस। यो चक्कर छोड़ के? अरे इस चक्कर खातर तो मैं इस चक्कर में फंस रहा हूँ, और तू नू कह यो चक्कर छोड़ दे। कमाल की बात करे लुगाई तू भी। पर इसने तो वा कहावत साची कर दी, भाण के भाई और ससुराड़ जमाई जमा अच्छा नहीं होता। पर इब नहीं, अगर मेरे रास्ते में कोई भी आओगा ना, खत्म कर दूंगा। के कहण लाग रहे हो तम? किसने खत्म करण की धमकी द्यो हो रे? आखिर में बाप सै वो मेरा। अरे बावली, समझ गई ना उल्टी बात। अरे तेरा बाप सै तो मेरा भी बाप होया ना। अरे भला मैं इसी क्यों सोचूंगा, हैं? मैं तो मजाक करूं था, तू चिंता ना करे, मैं अपनी नौकरी पे ही ध्यान रखूंगा। थारे घर के कामां में जमा नहीं पड़ूं। और बता, न्यू चाहो ना तुम? मैं तो न्यू ए कहूँ हूँ बाबू, जो अपने हिसाब ते करे ना, वो ही ठीक सै अपने खातर। ठीक सै, तू एक काम कर, इस हम ससुराड़े में आ रहे हैं, एक बढ़िया सी चाय पिला दे भाई, हैं? ल्याऊँ बना। हाँ, ला। कई दिन तै देखण लाग रहा हूँ, क्या नाम की चिंता करण लाग रही है तू? अर आड़ै दोनों भाई बढ़िया ढाला रहण लाग रहे, उड़ै वो तीसरा ठीक रहण लाग रहा, अपणा मुक्त हो जा चिंता तै। ठीक तो रहो है, फिर भी न्यू तो है ही, तीनों भाई न्यारे न्यारे होगे, सोच तो होए जा सै। फिर यो देश न्यू बस रहा के? यो भी तो न्यारे हो के बस रहा होगा। कमाल की बात करे है। माँ सूं मैं, चिंता तो होए जाया करे। तीनों मेरी ए कोख तै जाम राखे, पर मन्ने न्यू ना बेरा था अक तीनों के न्यारे न्यारे विचार हो जाएंगे। यो हाथ दिखे सै, इकी पाछू आंगली कोई सी सै बराबर? कोन्या ना। या बात इंसानां पर लागू हो है। कोई इंसान किसा लिकड़्या हुआ, कोई किसा। या बात भी सही कहो। हाय माँ। हाँ। बाबू, न्यू कहूँ था मैं, वो जयवीर कोनी के, उसका फोन आया है और वो उसका बम्बई में बढ़िया काम चल रहा है। वो मन्ने ही बोला, उनका गाड़ी ले ले एक बड्डी, ट्रांसपोर्ट में लगा दे ट्रक लेके ना। तेरा दिमाग ठीक सै? और आज के टाइम में जिसने दुश्मनी काटनी हो ना या किसी का नाश करना हो तो उसके घर के बाहर ने ट्रक खड़ा कर दे। बाबू, उसका तो कितने नाश हो रहा। एक गाड़ी तै शुरुआत करी थी, आज 25 गाड़ी कर राखी सै। एक नंबर की बात कह भाई। और बाबू, जब थारा नाम पर नहीं निकले ना, तो मेरा नाम पर निकलवा लिए भाई। सिबिल ठीक हो रहा है मेरा, लोन भी जल्दी हो जाएगा। लोन तो करवाना ही पड़ा भाई, और साधन के नगद में लिया जा है। हाँ तो सही है, एक ईब ले ले, एक थोड़े दिन पाछे कढ़वा लिए। बेटा, मेरे तो समझ तै बाहर सै बात। बाबू, थारा कुकर समझ में आऊंगी, खेती तै न्यारा किमे करया तो कोनी, आगे बढ़न खातर किमे तो करना ही पड़ेगा। और अच्छी बात सै, बालक दो आन्या का धंधा करे हैं, आमदनी ए बढ़ेगी। और मैं तो न्यू कहूँ माँ, नाक ना मारियो, अगला किमे करे है ना, कर लेण द्यो। अरे नाक कुण मारण लाग रहा सै? तो हाँ भी ना भरी बाबू। तो बाबू न्यू बताओ ने, खेती करदा हमने कै साल हो गए, सै किमे बचत है, किमे कोनी आंदा। देख लिए भाई, कदे ट्रकां में भी सी देखना के खाद बीज आले ले जाए पीसे सारे, बता, तेल पानी में लाग जाए, मजदूरी चली जा सै। अरे मेरे कागज ले जी तू। अरे ठीक सै, कर ले भाई, और उस तीसरे की भी सलाह ले लिए किमे। तसल्ली तो पूरी सै अगले की। के बूझू हो? उसकी तो सै, या मेरी माँ के कह सै? न्यू कह संजय नै पूछ लिए, उसका के रह गया माँ, उन्हें सलाह ले ले, काम कराए के बा माड़े। उसका तो लारसा छोड़ दे इब, अपना बालक ना रहा वो। तू घर का भाई बन लिया अगले का। तू सै तो इस घर का बेटा है। तो बेटा सै तो उधर ना दिखी थी के उसने, हमने छोड़ के गया। आड़े किसी चीज का तोड़ा था वो। आज देखूंगा किस तरह पानी लिकड़ेगा। बेटा, तू किस तरह आड़े खेत में? क्यों, आ नहीं सकता? नहीं बेटा, आराम कर ले घर में। फिर क्या हो जाएगा? हैं? होना तो के था, अरे खेत में तो मैं ही घणा सूं एकला। घणा तो कोनी तू, थोड़ा है। के बात बेटा, न्यू किस तरह बात करण है रे? बात तो चाहे क्यूकरे भी हो, पर न्यू बता, तू मेरे गेल्या के करण लाग रहा है? मतलब के बेटा तेरा? जो बात सै मन्ने साफ साफ बता दे। मतलब तो मेरा यो है, जमीन मेरे नाम क्यों ना करता तू? बेटा, जमीन सारी तेरी है, पर एक चीज बताऊं, तू जिस दिन तेरे भाइयां की ढाल समझदार हो जाएगा ना, जमीन तेरा नाम करवा दूंगा। क्यों गेले पड़ रहा है जमीन के? भाई तो मेरे बावली बूझ सैं, लेकिन मैं कोन्या। तो मैं भी बावली बूझ कोन्या। है तू। जो मैं तेरा नाम करवा दूंगा। नाम तो तू करवाओगा। बेटा, जब तक मैं जीऊँ हूँ ना, तीनों छोरियां का हिस्सा बराबर तीनों करवाऊंगा। इतने एक खुड भी को नाम करवाऊं किसे का। इतना तू जीवै है, इतना है ना? हाँ। और फिर तेरे मरे पाछे रे, तेरे मरे पाछे, फिर तो मेरी है ना? हैं? अरे मन्ने तेरे तै प्यार तै न्यू कही। कितने दिन हो लिए मन्ने तेरे बारणे पड़े? बेटा। अक या जमीन मेरी है, मेरी है, तू शांति तै मेरे तै दे दे, पर ना, तेरे के सुहान होई? तो बेटा। प्यार की भाषा तेरा समझ में ना आती, तू नौकरा है ना तू। अरे या जमीन तो मन्ने हर हाल में चाहिए। जींदे जी तो तू या जमीन मेरे तै दे कोन्या, तो तन्ने मरना ही पड़ेगा। के कहता? जींदे जी जमीन कोन्या दूं। देख, इब जमीन भी मेरी अर तू भी मर गया। अरे, जमीन के लालच में इतना नीच काम कर दिया तने। अरे, तेरा धर्म का बाप लागे था वो। बाबू, इसका तो धर्म का बाप लागे था, इसका तो सागी बाप लागे था। कुलक्षणी तो या सै। अरे, अपना बाप मरवा दिया इसके हाथे, और फिर भी इसका सहारे खड़ी है। मन्ने तो इसा ढंग लाग्या बाबू, या उसकी औलाद ए कोन थी। इन्हें तो जमा ए रत्ती भर भी फर्क कोन्या, तेरा बाप मर रहा है। आए, कित कमी राखी हमने? हमेशा नू सोची ले तू छोटी है, हर जिद पूरी करी तेरी। और म्हारे सिर पर माँ का साया तो वो भी ना था, बाप का साया भी तने खोस लिया। बोल देती हमने, तने यहाँ की जमीन चाहिए थी किमे और चाहिए था, एक बार कह के तो देखती अपनी बड़ी भाण ने। तेरे तो सब किमे दे देती मैं। और आज तन्ने शर्म आई थोड़ी बहुत? इब भी बेशर्मां की ढाल म्हारे स्यामी खड़ी। उस दिन तो इस घर घर तै त्यागी थी, आज अपने मन तै भी त्याग दी। सोच लेंगे, म्हारा बाप का हम दोए बेटी थी। जो धोखा तन्ने अपने बाबू गैल करया है ना, उसका अंजाम तो पूरी उम्र भुगतेगी। तड़पती रही है इब। अरे भुगत राख्या है, मैं तन्ने कहूँ हूँ, इसने मेट दे इस धरती पे का है। मरे मरे सूरज ए कोन दिखेगा, जेल में जमानत ए कोनी होगी इसकी। ना जी, थम मत कहो किमे भी, अपना तो किमे लागदा ही ना। यो फैसला तो ये आप ए ले लेगी। अरे ये कौन हो लेण आले? इनका किमे लागदा तो इसा करदे कोनी, म्हारा तो लागदा था। दोनों ने पकड़वाओ, खोट तो इसका भी है। तन्ने मैं इस परिवार तै दूर करी, मेरी बड्डी भाण तै मैं हर कदम पे समझाई, पर मन्ने इसकी ना मान के फिर भी तेरा साथ दिया। आज तू मेरे बाप ने खा गया। किमे तो शर्मा लेता। इसका कोन्या शर्म है, इसकी शर्म तो मैं तारूंगा। चल थाने में, चल। भाई। अरे भाई क्या करेगा? चल, चल, कामहीन आदमी। जी, मेरे पे गलती होगी, मन्ने माफ कर दे। तू समझाया करती, पर उसकी वजह तै मैं थारी एक भी बात ना मानण पाई।